कि सब कमाई घुसल जाता घर परिवार के खर्चा में। वाह, बहुत बढ़िया। मरद कहले, मरदवा कहता। हाँ, अकुता के कहले मेहरारू से कि दिन भर हम काम करतनी, तारा शिव चर्चा से समास नहीं मिलत। नहीं मिलत। हाँ, कि सब कमाई घुसल जाता घर परिवार के खर्चा में, आ हम जाई हरवाही करे तू जइबू शिव चर्चा में। तो मलिकाइन कहली कि शिव भक्ति में शक्ति बाटे होई बरकत खर्चा में। शिव भक्ति में शक्ति बाटे होई बरकत खर्चा में। अब भोले बाबा भला करी ले तू चला शिव चर्चा में। मौगी कहती है। हाँ, मरद कहले कि अच्छा अपने तो जाते बड़ू, हमरो के घींच के ले जाता रू, बर्बाद करबू का हो। तो मरद कहले कि ना जूता ना वस्त्र बदन पर खून पसीना एक भइल, ना जूता ना वस्त्र बदन पर खून पसीना एक भइल, अपना मरद के कदरे नहीं खे, लूटे वाला नेक भइल। दिन बिताई आलू प्याज में, रात बिताई मरचा में। अगोरत परेशान हो गइल बनी, घोपड़ा अश्लील गाय ई सब गजन कदल बड़ अपना बीती कहता रे बेचारू। दिन बिताई आलू प्याज में, रात बिताई मरचा में, हम जाई हरवाही करे तू जइबू शिव चर्चा में। इना चली चलबे ना। मलकाइन कहत रे कि पार्वती अन्नपूर्णा माता उनके दिहल खालो तू, मनु भक्ति के चीज समझावत है। के चीज मौगी समझावत है, लेकिन इनका बुझात नहीं है। तो पसीना चुहता। पार्वती अन्नपूर्णा माता उनके दिहल खालो तू, अरे ई धनवा तो कबो कमाइबो उहो धन कमाल तू। बहुत बढ़िया, उ अपन समझावत। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कि असली स्वाद मिली भक्ति में, मौगी कहता। हाँ, असली स्वाद मिली भक्ति में, कौन मिठाई बा मरचा में। दिन भर मरीचा के खेत, मरचा तीत होला। असली स्वाद मिली भक्ति में, कौन मिठाई बा मरचा में, आ भोले बाबा भला करी ले तू चला शिव चर्चा में। बोले कि गजब सिखौलू, लेकिन हमरा कहाँ बुझाला ई सत्संग वगैरह ना बुझाला। शिव चर्चा हमरा कहाँ बुझाई। तब तनकिए से उनका असर पड़ल, तो कहले कि सांस लेवे के फुर्सत नहीं खे। सांस लेवे के फुर्सत नहीं खे, कौन कौन दिन देखनी हो, आ संत समागम कैसन होला अबले नहीं निरखनी हो। तो करिया अक्षर हम का जानी, पढ़ल लिखल है नहीं, करिया अक्षर हम का जानी कि का लिखल बा पर्चा में। जौन किताबिया बांटता रहू हमरा का बुझाई। करिया अक्षर हम का जानी कि का लिखल बा पर्चा में, आ हम जाई हरवाही करे तू जइबू शिव चर्चा में। बहुत बढ़िया, बहुत जबरदस्त। मेहरारू कहली कि अंतिम भाव कि हृदयानंद विशाल अगर तू गुरु के पौरा ध लेब। बहुत बढ़िया बात पर ध्यान दे, लास्ट वाला सुनल जाई। हृदयानंद विशाल अगर तू गुरु के पौरा ध लेब, आ कोई पुहत ले तर जई है जब संत के संगत क लेब। बहुत बढ़िया भाई। ई बतिया असर क गइल मरद पर असर क गइल। हृदयानंद विशाल अगर तू गुरु के पौरा ध लेब, कोई पुहत ले तर जई है जब संत के संगत क लेब। अरे राम नाम हो असल खजाना, राम नाम हो असल खजाना, राम नाम हो असल खजाना, इहे लिखल बा वो पर्चा में। राम नाम हो असल खजाना, इहे लिखल बा वो पर्चा में। अब भोले बाबा भला करे तू चला शिव चर्चा में। बहुत बढ़िया। जब उनका बुझा गइल तब मरद कहत रहे कि जब भोले बाबा कृपा करिहे होई बरकत खर्चा में, तो तू राजी हमहू राजी, चलल जा शिव चर्चा में। तो पूरा कविता सुन के तब केहू कमेंट करी, निहोरा रही सबसे।